हमारे YouTube चैनल रंगीला म्यूजिक वर्ल्ड को लाइक शेयर सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें। बातीला जला लेते दाई तोरे दर्शन पा लेते। दिया बातीला जला लेते दाई तोरे दर्शन पा लेते। ये आगे हवे नवरा ये आगे हवे नवरात माथा नवा लेते। ये आगे हवे नवरात माथा नवा लेते। बातीला जला लेते दाई तोरे दर्शन पा लेते। दिया बातीला जला लेते दाई तोरे दर्शन पा लेते। ये आगे हवे नवरा ये आगे हवे नवरात माथा नवा लेते। ये आगे हवे नवरात माथा नवा लेते।
बातीला जला लेते दाई तोरे दर्शन पा लेते दिया बातीला जला लेते दाई तोरे दर्शन पा लेते इधे आगे हवे नवरा इधे आगे हवे नवरा माथा नवालते इधे आगे हवे नवरा माथा नवालते अपनी आवाज को नए अंदाज देने के लिए चले आइए रंगीला रिकॉर्डिंग स्टूडियो, संतोषी नगर, रायपुर।